आगे नै मर ले, तेरै शर्म ए कोनी, हैं? देख। ना, तू तड़के आके आड़ै धरया जावै। रे रांड, सारा कुणबा बैठा था। कुणबे की के बात है? तेरी तो इन बिना रोटी हजम कोनी। अरे फेर मेरी भाभी बैठी थी, बालक बैठे थे। भाभी, बेरा हमनै तेरा अर तेरी भाभी का जिसे हो ताम ए। हाँ। हैं? अरे यार, तेरी माँ तार रही है जुलूस है। माँ तार रही है। ना, घरां काम कोनी के? तू तड़के पहली इनकै आके बैठ जा, तन्नै इन बिना सरदा कोनी के? मन्नै तो या देख के भी राजी कोनी, तन्नै या धोरै बैठ के बतलावै। बेटा, तेरी ताई नै बुला लिया था। ताई नै बुला लिया, धोरै वा बहू के करै थी? हमने भी वाणी थी उसने तेरे पे। बेटा, बैठे बैठे बात करां थे। ले। सारी ज्ञान की बात पूछी बेटा, इस गाम में जितना ज्ञान मन्नै है ना, किसे नै कोनी। आ रहण दे ज्ञानी, रहण दे तू। तेरे ज्ञानां का मन्नै बेरा ना, मुंह खुलवा मेरे पे। के चर्रावै है? असली कह दी ना, तन्नै करना पड़ जाएगा। के कह देगी तू सचली? हांडै गू खांदा। घर कोनी, अक तेरै बैठक कोनी, अक तेरै कुणबा कोनी। तू तीसरा, तू आड़ै आके बैठा इनकै धोरै। अरे फेर सारे बालक बैठे थे मेरे धोरै। मेरी भाभी कोसी एकली थी। तो चुपका भीतरां नै मर ले, डट जा, हैं? आज तो सारा टाबर बैठा, तू एकली धोरै भी आवै है। जाणूं मैं तेरी हरकतां नै, जिसा सै तू। भाई, असल तो ना इन फोनां नै ये बैठक खराब कर दी। अर मन्नै फोन तो लगाओ कोनी, मैं आपनू देखदा हांडी जाऊं हूँ, कौन आदमी खाली बैठा है, कोगड़ी टाइम पास कर लूं। आदमी खाली बैठा, लुगाई ठाली बैठी तेरे खातर, न्यू कोनी कहंदा। आदमियां धोरै बैठण की कोई तकरार कोनी आदमी नै। अरे फेर मेरी बड्डी भाभी है वा। अरे रहण दे, चुप। अरे रहण दे। हाँ, एक बात बताऊं धरती, हमें कौन सही कोनी मानण लाग रे। भीतर चाल बाबू, बतेरा जुलूस लिकड़ लिया है। जुलूस काढै है तेरी माँ। रोज का काम हो गया, उन बिना सरदा कोनी के, धमकाया कोनी जांदा थारे पै यो। एक महीना घरां खींच ले गई, जमा डंगा चढ़ा दिया। बुड्ढी का तो कोई काम बस का कोनी, बाकियां का तो कहना ही के सै। कती ए नाश कर दिया चाकी का, इतनी नई थी। बेबे, यो तो हो गया इकट्ठा, मैं घर नै जाके सिर धो ल्यूं। क्यां खातर? इसा के काम कर दिया तन्नै? आए, अरे इकट्ठा करण की कही थी, यो कर दिया। अब जाके सिर धो ल्यूं, मैंने गामड़ी चली जागी फेर। कट्ठा ही करया है रा। इसनै ठा के उड़ै म्हैसां की ठाण में भी गेरना सै। आए, तू तो कसूती है, पहले ही ना कह देंदी उठा के उड़ै गेरना है, मैं सीधा ही घाल लेंदी, इब इकट्ठा करया है, फेर मैं घाल लूंगी। फेर के जोर पड़ गया? काम तो करना पड़ेगा, के मैं बता बताई करवाऊंगी? इतना तो ज्ञान होगा तन्नै। बेबे, मन्नै काम करने की किमे ना जरूरत, मेरा आला तो नौकरी लाग रहा है। फेर मैं न्यू सोचूं हूँ, उड़ै मेरा एकली का टाइम पास ना होगा, गैल चली गई तो आड़ै थारे भी काम का सहारा लाग जाएगा किमे। फेर कौन सा करवा दिया तन्नै काम? न्यू तो बता दे। आए, सारा तो गोबर गैल लाग लाग घलवा के गिरवा दिया मन्नै। कितना गेरे है? दो दो चौथी ठावै अर गेर आवै, न्यू गेरया करै? तो गेर के तो सारा आई हूँ, मेरा जितना जाथर था उतना तो ठा के लेगी। जाथर है, मेरे तै ज्यादा ले रही है तू। खावै किस तरियां तू धड़ी धड़ी पक्का? जद कोनी कहंदी भी थोड़ा सा खा लूंगी मैं। खाण पे भी रोक टोक करेगी के इब? बस रहण दे, तन्नै तो न्यूए जबान मारनी, घरां जाणा होगा, चली जा। देखी नी सब दिन आ जाओ रा मुंह चोपड़ चोपड़ के नै। सारे लड़न में चल रहे हो के? हाँ। गाल में माँ अर बाबू लड़न लग रहे थे, पूरा थामे दोनों सींग फंसाए खड़ी हो। इस घर में शांति आओगी कि नहीं? तू एकला रहा शांति का दूत, हमनै के जरूरत सै? तन्नै तो हो ना सदा न्यूए बोलणा, तन्नै कदे बोलण की अकल आवै कोनी। मेरी बात सुण ले, तन्नै गेहूं खातर घाल्या था उनकै, अगले न्यू कह सै, मण दो मण चाहिए तो ले जाओ, फालतू म्हारै सै कोनी। बाकी मण दो मण में काम ए चल जाएगा रांड, इब तो आ ए जाएगी गेहूं। मेरा बहुआ भी ना ल्यावै, मन्नै के जरूरत सै? तम खाओगे ओड़ा मैं खा लूंगी, जड़ै भूखे रहोगे ओड़ा भूखी रह लूंगी। हाँ तो फेर मण दो मण बतेरी, 10 मण का के करेगी बे? पाछै फेर उल्टे कट्टे गेर दे हांडांगे। फेर पहले देखणा चाहिए नी, कुंटल 2 कुंटल फालतू राख्या करो, हांडो लोगां की तरियां मंगते। मंगते क्या, अच्छा, 100 मण पक्का अनाज राख्या था, धकाई दिया सारा दुकान आळा के तमनै। फेर सामान कोनी ल्याणा पड़ै? 6 महीना में कमाई आवै सै नगद तो। अरे ये तो दाणे लेंदे होणे भी खावैं, देंदे होणे भी खावैं। थमनै अकल तो कोनी, पीसां का सामान लिया करै। आगे थमनै जो भी घर में किमे मंगाणा हो ना, मेरे ती बता दिया करिए, रुपया का ले आऊंगा मैं। गेहूं का डोंगा ठा के जाने की जरूरत नहीं है। जबान तर तर चालै। कदे घर में जाके देखा भी है तू, के सामान खत्म हो रहा है? ल्याया करो नी, चीनी का कट्टा ल्याया करो, 2-2 किलो चाय पत्ती ल्याया करो। आपे नी काम चल जाएगा सारा। कट्टा चीनी का है पाछे तो तेरा हाथ सारा दिन उसका मार रहेगा न्यू। बस, यो ए बेईमान ना खावै, फेर मैं तो न्यू ए अनाज ले जूंगी, न्यू ए सामान ले आऊंगी। ठीक सै, और मेरा दिमाग खराब करने की जरूरत कोनी, पहले घणा हो रहा है। मैं साला की बनी बनाई रोटी होटल पर ले आऊंगा, फेर दाणे किसके गेर के ले आऊंगी, कट्टा ही घर नहीं आऊंगे तो। तू तेरा पेट तो भर, ठीक सै। देख्या नी इसा इक्कलखोरा। इस गारे नै तो पूरा कर दिया करो। सारे काम तू मन्नै बतावै, के बात? इस घर की नौकर हूँ के मैं? बाबू थामी? ना बेटी, किमे कोनी दिख्या मन्नै, मैं पाणी पीण आया था। बाबू, शर्म नी आंदी थमनै? शर्म की के बात है बेटी, ऊं भी तू मेरी धर्म की बेटी है। बाबू, ये हरकत तो तेरी अच्छी ना है, बिना बोले तू उरै खड़्या। बेटी, मन्नै तो दो तीन बै खंगारा करया, अर आगे जाण जी नू कोनी रहा, रसोई के बारणा आगे तू खड़ी थी। बाबू, तेरी तो बाज री बुढ़ापा में शर्म। सुणे ना के मन्नै लीड लाई थी कानां में? बेटी, तू बाळां में इतनी चूर हो रही थी, तन्नै खंगारा सुण्या ही कोनी। अर रही बात, ओड बड़ा आदमी का यो ब्लेम लाण लाग रही। ब्लेम ना लांदी बाबू, तू सै इसा। मैं इसा कोनी बेटी, तन्नै ही कोनी सुण्या। गलती भी मेरी काढ दो इब। किमे कह ले बेटी। यू के मैं देखण लाग रही हूँ, हैं? तेरी जमा शर्म बाजगी, या ओल्ला नी पल्ला, अर तू खड़ा खड़ा देखण लाग रहा, या के तेरी छोरी है? अरे काल ती या छोरी है ना थी, ऊं भी अपनी धर्म की बेटी है, इन्नै देखण गान में जब या सणकली ही ओड़ै हांडै थी। हरकत देख ले माँ तू बाबू की, फिर हमनै कह देगी। बाबू की तो देख लियो, हरकत ना तेरी भी ठीक कोनी लागदी, इब तो गेर ले यो लतड़ा सिर पै। हाँ? अर खड़्या है हाड़ै, मन्नै तेरी ये हरकत अच्छी कोनी लागदी। रै मैं पाणी पीण आया था, आड़ै एक जोटा थी, ओहो, ओहो, नू करी गया। तेरा कड़िए नी जी लिकड़ा था, पाणी का पेंडा थोड़ा बैठक में भी धरया है, उसमें तै पी लेंदा तू। रै रांड, वो 10 दिन पहला भरया था, वो मन्नै रे कलीले धरे हैं, मारेगी के मन्नै? कलीले पड़े हैं घड़िए में, उस पै के काटड़ा बैठा था, हाँ? तन्नै बात भी नी बनाणी आंदी, न्यू तो कहंदा कोनी काई लाग रही है, के भूंडा हो रहा है। अच्छा भूंडा बगन होया भाई, ये तो अच्छे छोरे ब्याहे, हम तो पाणी पीण के भी चोर हो गए। ले, पाणी पीण का चोर किसनै कह्या है? तू तो सुवादू हो रहा है। जाण दे, जाण दे, ना ट्यां ट्यां करे। बिक जे मेरी आंख्यां आगे तै, ना लड़ाई बतावे। जा सा रांड, मैं तो तेरा कोनी सुहांदा तन्नै मैं। तेरा एक दिन भी नी जांदा, हैं? लड़ाई करया बिना। आए, तेरी जमा शर्म उतर रही, तू इसका गेला लपोसे लाण लाग रही, आगे खड़ी हो के मैडम सी। आए माँ, तू भी मेरे सर पर चढ़ण लाग रही। आपका लोग तो काबू में सै कोनी, बुढ़ापा में करे जा रही आले काम यो। तू इब तो उसनै जार बताण लाग रही, अर थोड़ी सी देर पहली तू उसके स्यामी बतलाण लाग रही थी, हैं? तेरे में इतना गुस्सा है कोनी था, उसका मुंह पे मारा रे। माँ, कल थामे कहोगे कि बहू हाथ भी ठाण लागी। ओहो, जायज बात पे किसे नै धमकाणा अर कहणा कोई कोनी कहंदा न्यू, बड्डी बात कोनी होंदी, ठीक सै? हैं? वो तो सै बेशरम, शर्म थारे भी कोनी रह रही। हाँ, ठीक सै माँ, सारा खोट मेरा ही है। हाँ, जद थारे गेला बतलावै टूमर टूमर सारी सुण लियो तामे, हैं? तमनै ज्यादा अच्छा लागै, अर शर्म उसकी बाज रही है। न्यू कोनी, तू ये खेल खेलेगा, इज्जत तेरी भी घटेगी, तड़कै इज्जत मेरी भी घटेगी, कौन रहण देगा, हैं? सारी सांत में तरेड़ आ रही है, कह रही, इसकी थोड़ी मरम्मत करवा लियो, जमा पड़ जाएगा ना, फेर कहेंगे, एक बांदर पै कोनी पैंडा छोड़ दे। क्यां तै बड़बड़ावै है माँ, के बात होगी? के मोटी मोटी तरेड़ आ रही, मैं तो घणे दिन में आज चढ़ी ऊपर। माँ, सबकी छातां में तरेड़ आ रही है, जिननै छात पक्की करवाई। ए बे, मैं तो उस मिस्त्री नै कही भी थी, आपणे लाग रहा था जद, मखा भाई मसाला म्हारा है, तेरा तो काम है, तू अच्छा मसाला गेर दिए, जा अच्छा मसाला गेर दे नै, तो क्यां नै तरेड़ आवै थी। माँ, वो के मसाला गेल ले गया? आजकल मसाले रद्दी आण लाग गे। ना, ये सीमेंट तो बढ़िया ल्या राखी थी प्रदीप नै, या तो सारी मिस्त्री की ये कमी है। किसे की कमी काढे जा माँ, इब तो आगी नी उसमें तरेड़, दोबारा भरवाणी पड़ेगी। कोई नी, तू के करे है? रोटी पोण की तैयारी सै। ए बे, तारी तारी पो लिए रोटी, मेरे खातर तो चावल मूंगां की खिचड़ी बना दी। क्यां तै माँ? क्यां तै के, एक तो मेरी जाड़ में दर्द है, अर एक मेरे तो ये रोटी कालजे धरी रहे हैं, गलदी ए कोनी इब तो। कोई ना, फेर बणवा दूंगी। हाँ। फेर दवाई लिया नी, क्यों दर्द में रहवै तू? ए, ल्याऊं थी, दवाई ल्याण जाऊं थी, मखा या जाड़ दिखा आऊं इतनै। फेर 9 बजे है, 10 बजे लग डॉक्टर भी आ लेगा, चली जा, क्यों वार करण लाग रही है? मैं इसी कोन जांदी, अड़ै गाम आळा कै जाऊंगी। गाम आळा कै? हाँ। यो के बढ़िया दवाई देवै है? ए, बढ़िया के, यो छोरा तो इसी सुथरी दवाई देवै है। मन्नै सवेरे ली थी गोली, अर इब लग न्यू हो रहा जणू मेरी जाड़ सै कोनी। माँ, ये देवै नशे की गोली, जदे तो तन्नै बेरा कोनी पड़ता, अर ये बाद में सेधै है। ए, आगा किसने देख्या है? इब मेरा आराम हो रहा है ना। ठीक है भी माँ, तू मानै तो है कोनी किसे की, चल होगी तेरी मर्जी की। ए, मर्जी कोनी, ठीक है, मैं जाके आऊँ डॉक्टर कै, रोटी पो कर मेरे खातर खिचड़ी बना दिए बेटे। ए माँ, रोटी तो बाद में बना लूंगी, पहले तेरे खातर खिचड़ी ए बना दूंगी, तन्नै तो घणी ए तावळ लाग रही सै। तावळ कोनी, फेर वो नू कहेगा, ताई किमे खा के आई है, फेर मैं नू कहूंगी, ना भाई, फेर नू कहेगा, जाके खा लिए, तू बनाए नहीं पाओगी तो के खाऊंगी? ठीक है। हैं? चाहे मैं लासी में, चाहे मैं दूध में घोल के पी लूंगी उसने, ठीक है? सै तो। ये हराम कहाणी तेरे बाबू की तो। फेर इसमें बाबू गलत कित है? बाबू नै थारै कदे हाथ लगाया है? थारे तै कदे किमे उल्टा बोल्या है? हाँ, या ही कसर रह रही है, चिंता ना करे, कोई दिन में या भी पूरी हो जाएगी। कुकर हो जाएगी पूरी? मन्नै बाबू पै पूरा विश्वास है, बाबू काम इसा कदे कोनी करे। मन्ने भी विश्वास है तेरा बाबू इसा ही काम करके छोड़ेगा एक दिन। अरे वो पुराने जमाने थे, पहला है ना सुसरा आया करदा तो लुगाई है ना एक पासे लुक जाया करदी। ये पुराने जमाने जा लिए। तो म्हारा सुसरा खंगारा कोनी करदा, पहलड़े दूर ते लाग जाया करदे। अरे ये मैं जित काम करूँ ना, ओड़े बहू और सुसरा है ना, दोनों एक जगह बैठ के खाणा खावें। रहण दे, इसा कोनी मॉडर्न थारा गाम। सारे गंदी सोच के माणस भरे हां आड़े। दूसरे की तो छोड़ दे, तेरी माँ ए सर पर चढ़ ज्या है अक थामने बिगाड़ दिया तेरा सुसरा, इसका मुंह पर मारया करो। ओड बड़े के मुंह पर मार दे, ये संस्कार है के म्हारे? माँ तो है ना सदा ही उल्टी बात करया करे। इस घर में जद तै आई है ना, कदे सीधे मुंह कोनी बोली माँ बाबू गेल। नहीं बोली है ना, तो मन्ने ना रहणा इस कास में। इब काल मैं चलूंगी थारे गैल। यार, मैं नू कुकर ले जाऊंगा? ये मैं ले गया तन्ने, तो माँ ए नू कह देगी, भुका लिया इसने आंदे अर ले गया सेती। देख, माँ कहेगी ना, तो ले चालूंगा, तू माँ पे पूछ लिए। के बात, सात फेरे तन्ने लिए थे के तेरी माँ ने? अर वचन किसने? तेरी माँ ने भरे होंगे तेरे नाम के। वचन तो मन्ने ही भरे थे, पर माँ बड्डी है, इस घर में माँ की चालेगी। रहण दो, देख रखी मन्ने माँ की किसी चाले है। बाबू पे तो पार बसांदी कोनी, म्हारे गैल खुसड़े बजाई जा माँ। यार, ताम ए है ना, गांव वाले तमाशा ना दिखाओ, सुथरी ढाल घर में रह ल्यो। मतलब हर बात पे म्हारे गैल लड़ना, अपने माँ बाबू ना समझाइयो। अरे माँ बाबू ने समझा दूंगा मैं, भूख लाग रही है, किमे खुआ दे। आ जाओ। चल। नमक तो गेरया ही कोनी। बताई वो ल्याणा पड़ेगा उठ के न। के करूं, के के सामान याद ही कोनी रहंदे। रहण दो आज, आज नमक गेरण ने, नी गेरया फिर लड़ेगी। बाबू, के करो उरे? आग बालू हूँ बेटी। उरे तो मैं रोटी पाऊंगी, आग चाहिए नी, तामने तो आराम ते ले ल्यो। रोटियां खातर तो बालू हूँ। रोटियां खातर? मैं आपे कर ल्यूंगी बाबू, इबे तो चून ए कोनी गुंद्या मन्ने। बेटी, मैं तेरी मदद कराऊंगा। आपे कर ल्यूंगी बाबू काम मैं, जे माँ आके देखेगी नी, फेर रोले करेगी। पड़ी रहण दे बेटी रांड ने, मैं तो जब तक चूल्हा में आग नहीं बाल लूं और रोटी आली के स्यामी बैठ के रोटी नहीं खा लूं ना, इतने तो मेरी भूख ए कोनी मिटे। घणा बावर्ची बणना रहण दे, खड़े हो ले बाबू उरे ते, नी इसी ताती फूकणी लगाऊंगी, मंदिर में ही बैठ के रोटी स्वाद कोन लागेगी। ओहो बेटी, तू तो ऊं खामखा गुस्से में होगी। हाँ, गुस्से में भी ना हूँ, तेरी नीयत ना जाणू मैं अच्छी ढाले। कड़े बेशरम हो रहा है। बेटी, मैं बेशरम बेशरम तो हो कोन रहा, बस ताम तो ऊं खामखा गुस्से में हो जाओ हो। मैं मखा बहुआं की आँख फूटेंगी। आँख फूटेगी, तन्ने इसा ही काम करना है नी, तो भैंसा ने नुहा ले जाके ना। उरे गोड्डे गोड्डा लगाए बैठेगा। चेहरा रोज का काला होंदा जाए, क्रीम ल्याणी पड़ेगी को। देखिए, शर्म थोड़ी हो रही है, इसका मैं बढ़ जा शीशा का। दिखता कोन तन्ने न्यू? देख मीरा, किसा का लागू हूँ आज मैं? एक तो तू मेरा नाम ना लिया कर, आगी समझ में? और किसा जमा भद्दा लागे, किसने लेके भाजेगा तू इबे? देख, देख क्या भुंडी बात करेगी। साची कही थी किसे ने, बटोड़े में तो गोसे लिकड़े। गोसे लिकड़े, हैं? तेरा शीशा देखण की उम्र रह रही है? उम्र बड़ी होई होगी, इबे तो मेरा दिल जवान है। जवान है, घणी जवानी फूटे, हट के ब्याह करा दूं। ये के राजी हो रहा है? बेशरम है। बीमा, हाँ? तन्ने तार दी पार। चुप हो जा। इसी कंचनी और ले आओगी। देख ले, देख ले नीयत, समझा ले इसने, किते काला मुंह करवाओगा। आज के कर दिया? करण में कसर के छोड़ राखी है? रोटी पाउण खातर बैठी थी, और पाछे का पाछे बिठा के बैठ गया, बोले मैं आग बालूंगा। मार फुकणी सिर में ठा के ना। मैं तो इसा ही काम करूँ, अरे। अरे मदद कराऊं था, आग बालू था बहू खातर। अरे मदद कोनी कहा करे, न्यू भूंडा लाग्या करे, तेरा के है का चूल्हा धोरे बैठण का? आए माँ, आज क्यों बाबू ने कहा है, आज भी काढ दे इसे की गलती। ओ, जिसे काम करेगा उसे तो कहूंगी, उदन गलती तेरी थी, तने कुकर गुस्सा आया? माँ, मेरी गलती थी कि बाबू की थी? रहण दे, उदन तो तेरी भी गलती थी, इसकी भी थी, और आज इस एकला ही गलती है, तो चूल्हा पर ठीक रोटी पोवे थी। अरे फिर रोटी पो थी तो मन्ने नु सोची कोल्यां की आग हो जाएगी, होक्का भी भर लूंगा, रोटी भी पो लेगी। रहण दे बाबू, तन्ने तो न्यारे काम चाल रहे हैं देश का है। सुधर जा आदमी, सुधर जा, मखा ना धूल में वो करा तू। घणा स्याणा ना बणे, ठीक से नी? बाहर अच्छी ढाली इज्जत होवे थारी। किसे ना बेरा पाट गया नी, इसे इसे काम करो तम, कोई मुंह ते कोन बोलेगा। रहण दे चंपा, किते ना इज्जत रह रही, सारा ने बेरा किसा जा रहे हो। देख लिया बहू के बोला तेरे स्यामी, इसने जवाब कोन दे सकती तू? के जवाब दूं? जिसी तेरी हरकत है ना, उसी कहण लाग रही है। और मैं तो इन्ना फेर भी सही समझू हूँ, तेरी इतनी सुनकर देख के तेरी सुने जावे है, नी तेरे सर में मारे ही ठा के ने, खुल जा तेरा यो खोपरा। एक दिन यो भी काम बनेगा माँ, जी यही हरकत रह गई तो। भाई माँ, मन्ने तो देख लिए बाबू के लक्षण, वो तो लिया जा, अर तड़के नै मेरे भाई नै बुला के, अर मैं तो उसके धोरे रहूंगी। इसी दूर कोनी वो, अक लंदन रहवै, मन्ने रास्ता कोनी पावैगा। कोई जरूरत कोनी ओड़ै जाण की, हैं? तू तो ओड़ै बैठ के सारी तनख्वाह खा जाएगी। यो ढूंढ कुकर बसेगा, कुकर बचत होगी, हैं? पहली की बात बताऊं तमने, 10 जणे कमाया करदे अर एक जगह चूल्हा बळया करदा, जद बरकत होया करदी, धन जुड़या करदा। इब कमावै एक है, खावां छह जणे, अर तू दो चूल्हे जलाण की कहवै है, कुकर बसांगे? उजड़न की सोच ली के? उजड़न की मन्ने ना माँ, बाबू ने सोच राखी, के तो बाबू ने समझा ले। देख ले, के कहण ला रहे हैं तेरी हरकतां तै। सही कहूँ माँ, न्यू इबे तो तू जीवै है, अर जै तू मर गई होंदी ना तो बाबू म्हारे ऊपर लत्तां गेर लेंदा। मैं उनकै लत्तां बूढ़ा कोनी, अक धोरै बहू टपगी, इसनै संस्कार कोनी, वो फलाणी बहू नै संस्कार कोनी। मैं तो न्यू चाहूँ हूँ, तामी बोलो, मेरे के धोरै बैठो, बतलाओ। हाँ, हाँ, बाबू, या तो चाहवै डूंगा के डूंगा बिड़ाई बैठे रहवां। हाँ, सारियां के इसे सुभा कोनी अर वो जमाना कोनी, हैं? इनकी तो हो रही है गलत सोच बहुआं की। तेरी सही सोच है, हैं? जुकर इनकी सोच है, तू भी न्यू रह ले, ना बोल्या करे, मन्ने भी कोनी अच्छा लगता तू बोलता तो। माँ, बाबू की सोच तो मॉडर्न हो रही है कि जींस ले दे हमने, हम पहर के बाबू के आगे पीछे घूम लिया करांगे। इबे देख ले, शीशा ले बैठा है, हाँ? बाथरूम में तो ये शीशा क्या उतार के लिया है? अरे मैं तो नू देखूं था, डाढ़ी डूढ़ी किसी सै, चेहरा किसा हो रहा है। चेहरा हो रहा है तेरा जूत खाण आला, तेरा बकाया है सांझ तड़का, बचना हो ना तो बच ले। माँ, लत्तां के भूत बातां तो कोन मान्या करें, अर छोरे न थारे न सुणना कोनी, अर जिस दिन हम किमे काम कर देंगे ना, जब सारे आके खड़े हो जाएंगे। बेटी, आज इस तै आपां ने घणी ए कह ली, जै माणस तो होगा तो इसका अकल लाग जाएगी। अर जाओ कर ल्यो काम। रांड आज ए घरां रहा था, आज ए गल्लां पड़ ली, अर जै किसे पड़ोसिया के बैठ जाऊं, ओड़ै सुहांदा नहीं। तो है आदत तै लाचार है, बाहर बुला को आवे नहीं घरां, तन्ने पिंजरे में रोकूंगी। वो कोनी काबू मानदा। कोनी आऊं तेरे पिंजरे में। हाँ, कोनी आवे। कितनी है? आज की ताजा खबर, 1 घंटे में पत्नी से पिंड छुटवाएं। ले, चश्मा लगा के देख ले, पत्नी तै नी, पथरी तै कहण लाग रहा है यो। थारा तो सारा न्यू आग लागी रहवै, पत्नी तै पेंडा छुटा लिया। आग के लाग रही है? मन्ने तो इसा कुछ दिख्या। हाँ दिख्या, और यो के तेरा बाप का नी के तेरा पथरी, जदे इतने बोलो। अरे रांड, म्हारा पथरी के मांगे? हमने कदे पत्थर खाया ही नहीं। तो म्हारा हो रही होगी फिर, जदे तम मारती कहे जाओ। कहे कौन जाओ, सारा दिन चिरड़ान ना हुआ कर, कुआं प्यार तै ही बात करया करे, काम कर लिया कर। तू तड़के तड़के गिलास सीत का पी लिया कर, जिससे तेरा इंजन ठीक रहेगा। यो सीत नहीं, तेरा बाप ना प्याया कर, जो सब दिन म्हारा आगे पीछे डोले जावे। ये बेचारा इस ढूंढ ना छोड़े कि जाओगा। वक्त आण पे ये हालात भी हो जाएंगे, जे नहीं सुधरया तो। सुधरण ने के दिक्कत सै रे, बेचारा दो वक्त की रोटी खा है। तो चार टाइम की कौन खावे? उसने न्यू शर्म कोनी है, बहू है, एक छोरी है इस गाम की, लहर जरी कना आगे धर जाएगा, उसका पल्ला करां के बात करां। अरे कोई बात कोनी है, किमे बात बूझे तो अपनी बता दिया करो, और के थारे गैल पचोल का हो था, मेरा बाबू थोड़ा खुले विचारां का सै। घणे खुला विचारां का है वो तो, समझा लिया अच्छी तरिया, मेरे गेला टक्कर नहीं लेवागा, नी सिर फोड़ दूंगी कदे न कदे, और मेरे गेला तो कतिया नहीं बोलेगा। जो बात कहनी हो नी तो उस छोटी गेला कर लेगा। अच्छा, या बहुत बढ़िया बात बताई तने। अरे घर में पांच सदस्य है, पांचों न्यारे न्यारे कूणा में बैठोगे के? तो के करां, सारे उसकी जड़ में बैठ जावां के? तू भी इसा ही हो गया। जड़ में बैठने कोन कहंदा मैं, के बेरा के काम पूछना हो, घर में के बेरा तू है हो, ये तू मुंह तो बोले कोई नहीं, बुढ़ा तो खड़ा रह गया बाट में। हाँ, कंखार के भीतर आना चाहिए, वो डिठावा सीधा आ जाए, किमे काम हो नी तो मुंह तै कह के सुना दे, न्यू कोनी छाती पर आके खड़े हो जा। एक बात कहूँ के, ये खांसी खोर वाले तो सब बहाने थारे, ज्यादा खांसेगा ना, इस बुढ़ा कौन का सांस रुल जाएगा, मर जाएगा भी नहीं। देख, देख कितनी बाप की मेर आवे। क्यों? हम भाज के बड़ रही हैं इस घर में? कोई फर्ज कोनी थारा? इसमें भाज के बड़ने वाला लेखा कितना आ गया यो? तो सही कहण लाग रही हूँ, बता ले, बाप की मेर लेण लाग रहा, न्यू कोनी कहंदा, अभी मैं समझा दूंगा मेरे बाप ने। कोई दिक्कत कोनी, कर लूंगा यार बात मैं तो। कर लियो बात। सारा खोट म्हार में ही दिखा मेरे। आपका नहीं तो किमे देखदे कोनी। इस सड़ेंदले सूट ना 10 साल हो गए, पर दिन है इसकी भी तय बिठान लाई, ससुर इतनी दारी बना ले, ये थोड़ा काम आ जाएगा यो। फिर और ल्या दे नी, क्यों रोया करे रुपये देन दे? हाँ, ल्याण ने रांड तेरा संदूक में पड़े, इतने मुस्से काटण ला रहे हूं ना, कद सिमू आओगी? लेण देण के वे, सिमाण के कोन्या। लेण देण के सिमाण के कोनी, फिर वो देणे किस तक से हैं, जब वो सिमाण के नहीं तो? तेरे गेल्या माथा मारना बेकार सै, पैरदी भी कोनी इस सूट ने, नया ल्या दिया श्याम ने। ना पारै, तीन चार सूट भतेरे, और तेरा सूट ल्याणे खातर कौन सा 5 मीटर लेणा पड़ेगा पूरा, तीन ने बन जाएगा सभी किमे। ओहो, ये पल्ला भी उतर गया। दोपहर है, कौन देखा था, चाल। कड़े बाल हो रहे हैं, जद्दे तर ज्या सर तै, कदे कोई लिकड़ ना आवे, तावली तावली चालूं। माँ की तो माँ और रोले करेगी, अकड़ पल्ला। बाबू, तेरी शर्म बाज रही के? बेटी, यो तेरा पल्ला ना गाल में को घसरदा जा था, मन्ने ठा लिया। हाँ, या एक कसर रह रही थी, या भी कर दी पूरी। भुंडा हो जर बेटी, और तो के था? तन्ने तो घणी चिंता रह किमे, रुक तो तन्ने मैं बताऊंगी। ए रे रांड फोड़ दिया, कड़ा मरगी। क्या हो गया ये? रे पाड़ दिया रांड मेरा खोपरा। क्यों था माँ, शर्म बाज रही है जमा। मैं तो समझा समझा छकली। अरे, रोया भी होगा, तन्ने इसका सिर फोड़ दिया। ओ था के माँ, घेर में पाणी लेण गई थी अर मेरे तो दोनों हाथ बंध रहे थे, पल्ला नीचे पड़ गया। के बाबू, न्यू ए काम था मेरा, पल्ला ठाई आवे। अर लोग के देखेंगे, अक इसी बेशरम बहू होगी, ऐसा बेशरम हो गया सुसरा। ठीक करया, यो न्यू भी ना मान्या तो कोनी, आज आखर में सिर फुड़वा के मान्या। बतेरा समझाया बेटी। अरे रांड के भोंकण लाग रही है, मेरा तो खून आ गया, खून। इसे काम करेगा तो खून ने आवेंगे, हैं? आ खप्पर भरणा, तेरी घणी मेर लूंगी जे मेरा भी सिर फुड़वा होगा। अरे। खड़े हो ले। अरे घणी ना बोलो, दर्द हो रहा मेरे। तू खड़े हो, ये ना और बेटा इन पे, हैं? ओ छोरा भी बेरा नी कड़ा मर गया। चल सतीश का पार्टी करवा के ले आऊंगी तेरा। ए बेटी। चल आजा रांडे। ठीक करया बेबे, इसे जोगा था यो, न्यू ना मानना कोनी था। तो बेबे के कर दी तंगाई, जीणा जमा हराम कर रख्या था। बात तो ठीक है वै, फिर तेरा हक कोन बना था बुड्ढा का मारण का? आए, उसका हक बना था के गाला में नू मेरा पल्ला ठा के घूमण का गैल गैल? मन्ने कह देंदा, अक बेटी तेरा पल्ला घिसड़ा है, मैं ठा लेंदी। लोग लागे क्यों मेरा? लागदा तो कोन लोग तेरा, फिर के करा? यो भी अपना आप तो लाचार हो रहा है, शर्म तो रह रही कोनी इसके। न्यू कोनी देखता ये बहू लागे है कि छोरी लागे है। लागदा कोनी, बनन न हो रहा है। इस घर में तो सब दिन यो एक खेड़ा रहेगा, बेरा नी कद शांति होवेगी। आज तो इस नाल ने जमा दुखी कर लिए, दो बार मोटर बंद कर ली, फिर भी अटकदी ए कोनी, लहर जदी लिकड़ जैसे। यो सारा पानी और नाली में चालण लाग रहा। तो के करूँ तो, मसां जाके ठीक करी है, सारा पानी खिंड गया, एक ड्रम भी कोन भरया अपना तो आज। बस है, ये और लाइट जांदी रही। लाइट गई? और के? मन तो मोटर बंद कर रखी थी, लाइट कड़ तै गई? अरे गाल में किसे की कोनी चालण लाग रही, सबकी बंद पड़ी है। अच्छा, पानी भी कोनी भरे गया, के प्यावांगे डांगरा ने? कोई बात कोनी सै, अटके तो छोड़ेगा, 1-1.5 घंटे तो चलावे है, लाइट तो उसका बस की कोनी। न्यू बता, घरां भी कोई कोन था, कड़ चाल के जा रहे सारे? कौन मिला था तन्ने घरां? तेरा बाप ने जमा छाती पर राखी सै, वो छटोड़ी ने सिर में मारया लठ, फूट गया उसका। सिर में लठ मारया? क्यों? और क्यों के लक्षण ऐसे करे दिन भर, दिन भर। तेरी माँ लेके जा रही है अस्पताल में पट्टी करवाने खातर। ओ मारे गड़ा पे बूढ़ा तो। देख कितनी मेर आई है बुड्ढे की। मेरे कच कोनी आ, तू कड़ छी रहा? क्यों? मैं भी धोरै होंदी नी तो मैं भी एक और मारूं और उसका सिर में। तू मारेगी? क्यों? मेरा हाथ कोनी? बेशरम आप तो हो रहा है वो, हमने और बेशरम कर दी। इसा के कर दिया था? पल्ला पकड़े चल था, वा दोनों हाथ में बाल्टी ले रही थी। लोगां ने के के देख्या होगा और के के सोच्या होगा, म्हार में कमी लिकड़ेगी आखिर में। बात थारा तो है ना जमेला समझ में कोनी आंदा। अरे बुड्ढा 20 बार समझा लिया, इन तो मड़ा बच के रह लिया कर, बच के रह लिया कर, खोपरा खुलवा होगा, बन गई बात आज। हाँ, सही करया फिर हमने तो। एक बात बता, न्यू भी कह सका था, तेरा पल्ला घिसड़न लाग रहा है, ठा ले इसने। फिर कोई बात कोनी, पल्ला पकड़ लिया था तो, घर ती तो आया गया था, घरां बैठ के समझाए, तेरा मारना क्या जरूरी था? अच्छा, तन्ने छोटी बात लग गई ये। तू भी क्यों बेशरम हो रहा है गेले? शर्म कर ले। के नाता है म्हारा? मन्ने जाणा पड़ेगा। किसका गई से, बता के गई है के? सतीश, सतीश नाम लेवा थी। करड़ा काम कर दिया रांडा ने भाई। हाँ, करड़ा भी हमने काम कर दिया। आपकी कमी तो किसी ने दिखदी ए कोनी, दूसरा में कमी काढ़नी। इब लाइट भी चली गई, इब या बाट देखनी पड़ेगी कद सी आवेगी। देख ले भाई, यो धोरै बैठ्या इब तेरा बाबू, हैं? फिर तामे न्यू कहोगे, माँ तू छो में आई रह, तू भूंडा बोला है, मेरे बाबू का गेला पड़ी रह। आज इसने जिसा करया, उसा भर लिया। अर आगे भी इसकी ये हरकत रही, तो ज्यान खो बैठे। बाबू, ऊं देखे तो थारी भी गलत ए बात सै। माँ सारी हाण थारे गेल्या न्यू कोनी लड़दी। टेम ने देख के ना अपने आप ने बदल ल्यो। हाँ, यो बुड्ढा तो इस तरियां करण लाग रहा, जणो इसमें बचपना आ रहा हो। बचपना ना चंपा, जवानी फुट्टा है बुड्ढे में, जदे इसी हरकत करे सै। बेटा, मैं आगे इसी जमा भी हरकत कोनी करूँ, मेरी गलती होगी अर मैं माफी मांगू हूँ थारे पे। अर है ना, आगे तो मैं घरां ए कोनी बड़ूं, मैं तो घेरे में रहा करूंगा, ओड़े सो जाया करूंगा अर ओड़े मेरी रोटी पहुंचा दियो बेटा। बाबू, हम न्यू कोनी कहंदे घेर में रहो, घर में रहो, हिसाब से रहो। फिर तम इतने बड़े हो, न्यू देखो, शर्म आनी चाहिए तमने। लोग देखे तो के असर होवे, तम बेशक सही हो। अरे बाबू, थम इसी हरकत करोगे तो कल नै ये के सीखेंगे थारे तै, हम के सीखांगे, हम तो थारे बालक होंगे। ठीक है बेटी, ये मेरी आंख मुंद री थी, फिर मेरी आंख खुल गई। ठीक सै बाबू, न्यू कहा करे सुबेरे का भूल्या शाम नै घर ना आ जा नै, वो भूल्या ओड़ कोनी आया करे है। ठीक सही, डॉक्टर नै पट्टी तो बांध दी, न्यू कहा है दलिया बना के खुआ दियो, 2-4 दिन रोटी ना दियो, मैं दलिया बनाऊं इस खातर। ले माँ, थोड़ा मन है तो हलवा बना दियो बाबू खातर मैं। के ना बेटी, रहण दे, गई बातां नाटके न छेड़्या करदे। अर तू टूटी आगी, पाणी भर ले। ठीक है। हाँ। बाबू। हाँ बेटा। बेरा है, तेरा मथन और टाइप का है और इनका मथन और टाइप का है। ठीक सै। और बाकी जो सिर के ऊपर तू पगड़ी बांध रहा है ना, इस पगड़ी की लिहाज बेरा के है? दूर दूर तक कोई भी आंगली नहीं ठा सके। और? या पगड़ी बेदाग होया करे है, और इसमें दाग लाग जा ना, फिर बाबू वो दाग कदे भी कोन्या मिटे। अरे वो तो सात पीढ़ी लग लग गया रहेगा। मैं क्यां तै रोया करूं, मैं क्यां तै कह्या करूं, हैं? आदमी पंचायती, यो लुगाइयां गेला बात करे, मन्नै जदे तो दुख आ, मैं जदे समझाया करूं, मैं इसनै नहीं अकल हो तो मैं बता दूं। ठीक है स्याणी तू। ठीक है। आगे मैं इन बातां पूरा पूरा ध्यान रख। मैं दलिया बनाऊं तेरे खातर, फिर गोली ले लिए। ठीक है बेटा, जा तू कर ले काम। राम राम जी सारयां नै। भाई, या एक छोटी कोशिश थी, इस कहाणी तै कुछ शिक्षा लियो। और ये नहीं है कि इसमें हमने कुछ गलत दिखाया है, ये एक छोटी मोटी हलचलें होया करें हैं। और सारे तो कोई ना करया करदे, लेकिन अपनी अपनी सोच हो सबकी। कोई तो न्यू चाहा करे है अक भाई मेरा बुढ़ापा में टाइम पास हो जा, मेरी बहू सै ना, मेरे छोरयां की वही मेरी बेटी है सै, तो मेरे गेल्या थोड़ा घुल मिल के हंस बतला के रहो ना, तो मेरा भी जी लाग्या रहे। और कई इसे हो रहे हैं भाई, जो अखबारां में बड़े रहे हैं, फोनां में बड़ जाए हैं, पर उननै किसी चीज़ की जरूरत कोनी आया करदी। तो भाई, म्हारा बुड्ढा फोन फाना का इच्छुक नहीं था, अखबार पढ़ने का इच्छुक नहीं था, बस इसने थोड़ी बात फोड़न तै वो थी कि भाई मेरे तै कोई बात कर ले, मैं अपने मन की बात रखूं, हंसी मजाक किया, मैं अपना टाइम पास हो जा। तो वो बहुआं नै थोड़ा अच्छा कोनी लाग्या, और भाई बाहर के देख्या करदे, उन्हें भी अच्छा कोनी लाग्या न्यू तो। तो थम इस बात नै सोचियो समझियो, कोई इस तरह की आदत सीख रहा तो ना तो छोड़ दियो। और भाई स्टोरी किसी लगी कमेंट के द्वारा जरूर बता दियो, और चैनल नै कर दियो सब्सक्राइब, वीडियो नै कर दियो शेयर। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा, जय श्री श्याम।